वन मंत्री केदार कश्यप ह नक्सली मुठभेड़ के मामला म कांग्रेस के आरोप ल बताइन निराधार। किहिन के दीपक बैज ह अपन राजनीति ल बचाए बर झूठा आरोप लगावत हे। प्रदेश के वन मंत्री और बस्तर क्षेत्र के विधायक केदार कश्यप ह कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष दीपक बैज के नेतृत्व में प्रतिनिधिमंडल के राजभवन में राज्यपाल से मुलाकात ला राजनीति से प्रेरित बताइन हे। अपन बयान में केदार कश्यप ह किहिन कि जउन घटना ला नक्सली मुठभेड़ के नाम पे कांग्रेस ह ऐसे आलोचना करत हे कि ग्रामीण मन के हत्या होए हे, वो घटना वास्तव से दूर हे। उनकर कहना रिहिस हे कि वास्तव में वो नक्सली मुठभेड़ ही रिहिस हे, जेमा तीन नक्सली मन ला पुलिस और सुरक्षा बल के जवान मन मारे में कामयाब हो गे रिहिन हे। देखिए, कांग्रेस का तो हमेशा काम रहा है कि वो सेना के जवानों को हतोत्साहित करे, लेकिन हमारे जवान लगातार उन क्षेत्रों में दबाव बना करके रखे हैं और लगातार उस क्षेत्र को लगातार क्लियर कर रहे हैं, वो एरिया डोमिनेट कर रहे हैं। उसके कारण से कांग्रेस के लोगों को हतोत्साहित है। और इनके लोग क्या बोलेंगे, इनके जब बड़े बड़े नेता जब नक्सलियों के साथ में खड़े दिखाई देते हैं, जब दिग्विजय सिंह कहते हैं उनके पक्ष में बोल सकते हैं, जब उनके और एक नेता कहते हैं, जब राहुल गांधी कहते हैं वो बोल सकते हैं, उनके राज्यसभा के सांसद भी नक्सलियों के पक्ष में वो बात कर सकते हैं। तो ये लोग तो नक्सलियों के पक्षधर हैं, ये कभी नहीं चाहेंगे कि नक्सलवाद खत्म हो। दूसर कोति कांग्रेस के राजनीति ऊपर केदार कश्यप के कहना रिहिस हे कि अब दीपक बैज के राजनीतिक जमीन कमजोर हो चुके हे, इही पाय के ओहा राज्य सरकार ऊपर हमला करके अपन राजनीतिक धरातल ला बचाए के कोशिश करत हे। खींचतान कोई आज की बात नहीं है, पहले से ही खींचतान थी और लगातार जिस तरीके से कांग्रेस के मुखिया भूपेश बघेल ने वहाँ के मंत्रियों को अपमानित किया और जो पीसीसी के अध्यक्ष रहे उस समय में मोहन मरकाम को तिरस्कृत किया, ये तो सब लोगों ने देखा है। और कहीं ना कहीं से आज पीसीसी अध्यक्ष की जो जमीन है वो खिसक रही है और उसके कारण से अब कवासी लखमा हो, चाहे मोहन मरकाम हो, जितने भी नेता हैं उसके खिलाफ में लामबंद हो चुके हैं। और हार का ठीकरा अब जो फूटा है उसके कारण से उसकी नैतिक जिम्मेदारी लेते हुए दीपक बैज को तो चुनाव नहीं लड़ना चाहिए और जो क्या बोलते हैं मंडल अध्यक्ष से क्या बोलते हैं चुनाव हार सकता है, तो वो भारतीय जनता पार्टी है। भारतीय जनता पार्टी छोटे से छोटे कार्यकर्ता का सम्मान करती है। आज वहाँ से भी हमारी भारतीय जनता पार्टी जीतेगी, न केवल वहाँ से बल्कि प्रदेश के पूरे 11 के 11 सीटों पर भारतीय जनता पार्टी विजयी होगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।